जय जगन्नाथ सांग मैंने आज ब्लॉगटा टे लेट स्टार्ट होची आज अच्छी घरे ब्लॉगटा लेट टे स्टार्ट है घरे अच्छी आज जाइनी आउे पुणी कम अच्छी टे कमटा जी सारे तो से गलिनी शोची देखा सन्ध्या बेले जाइ हो कि ना देखा तो ये बसिकी चिकी माँ आमर ये नटिया देखुं नटिया कमेडी कम कौन अच्छी आगू देखिए जानी एप्रिल मास चली से पणा संक्रांति टाइम गाँ को टे जबार अच्छी गाँ को भारी खुशी लगे गाँ भल लगे देख आडभटाइज चिकी माँ कौटी स्टिक मार स्टिक तो ब्लॉगटा आज स्टार्ट हो ब्लॉग तो घरे कौन कर देखा तापर जीवा टे कमटा अच्छी जो कमटा टे सारी आसवा बस देखुं नटिया कमेडी घरे जो हाथ बसुची चली माड़ा हो माछ तरकारी हम धुआ कौन कौन धुआ हो गला तो फुकन इटा दबा तो एमती किसी कथा घर प्रोब्लेम सब जिन पैसा पत्र प्रोब्लेम भुवनेश्वर सीना रहा पड़े गाँ को जावाटा भाई गोटे अलग गाँ को गले बहुत मजा लगे दी दिन आगुरी निद हेनी जदि भगवान चाहती काली गाँ को जाब आपण मैंने देखिए गाँव में कमी मजा मस्ती गाँव को गला भार भार मानते एमती मजा खोर्धा टपी गला मानने मुंडे टेनसन बोले कि कौन हम केमी चलो घर ये टेनसन से पहुँची गला सेपटू गला पर खोर्धा आर पटू मुंडे टेनसन बोले टिके किसी ना खाली मस्त गाँव गले देखिए कमी मस्ती जदि गाँव को जाए जीवार तो अच्छी कन्फर्म अच्छी जीवार जब जाए देखिए तो सांग मैंने देखु मुझी कौटी आ कौन आसी कहि पर कहि आपण मैंने तो जापारे तथा मुझे कहि तो सांग मैंने बाहर सब कम सारी सका गाधा फाधा हो जाता गाँ को जाना टे फ्रेश हो चुटी फुटी काटिक आस सब कम सारी गाधा फाधा कर खाई पी टे रेस्ट नब काली तो जा गाँव को गले देखिए तो सांग मैंने गाधा गाधा सारिकी आज घरे खायाटा माछ घरुआ माछ तरकारी भजा हो गोटे अच्छी आमर भेंडी आलू भजा आ जो दीदी करते आमर अम्बसरा ताकू भी देते तो चलते खाया केमी लगे चिक्की मां जिचे भाई मां रो कहे चिक्की जिचे भाई मां कोन हिजलो कहले चिक्की किमे हेजी ए जिचे भाई मां किमे हेजी बेटा ओके मिथे हेजी कह देलु भल से
କମତି ଦେଖେଇଲା ପେଟ କମତି କଣ କଲା କେମିତି ହେଇଛି ଦେଖି କେମିତି ହେଇছিল ମାଡ ତା ପେଟ ଏପଟେ ହେଲା ଏଇଠିକି ବୁଲିକି ହଁ ସେଇପଟେ କେମିତି ହେଇତା ପେଟ କେମିତି ହେଇଛି ତା ପେଟ ଚିଚେ ଭାଇ ମା ପେଟ କେମିତି ହେଇছিল ଏମିତି ହେଇଛି ଆଉ କମତି କହିଲା ତାପରେ ସେଇଠି ବସିଥିଲା ପଳେଇଲା ମଜା ହେଇছিল ଏ ବାଜି ପଡିଯିବ ଦୌଡ଼ା ଦୌଡ଼ି ହଉ ଆମର ଏଠି ପିଲାମାନେ ଖେଳୁଛନ୍ତି ଦୟାକରି ଭିଡିଓଟା ଭଲସେ କର ପାଦାଳି ଖେଳ ଦେଖାଉ ତୁ ଖାଲି ଭିଡିଓଟା ବନଉଛି ସାଙ୍ଗମାନେ ଫାଇନାଲ ହେଇଗଲା କାଲି ଗାଁକୁ ଯିବା ହବ ଗାଁରେ ଗାଁକୁ ତ ନିଦ ହବନି ରାତି ରାତି ଆଉ ନିଦ ନାହିଁ ପୁରା ସକାଳୁ ଭୋରୁ ଉଠି ସିଧା ଗାଁକୁ ଗାଁରେ ଯାଇକି ଦେଖା ହବା ଆଉ ଏବେ ଟିକେ ଯିବା ଘରେ ତ ମଜାମସ୍ତି ଚାଲିଛି ଅଗଣାରେ ବସିକି ସବୁ ଗରମ ଦିନ ଅଗଣାରେ ବସିକି ସବୁ ମଜାମସ୍ତି କରୁଛନ୍ତି ଆମେ ଟିକେ ଯିବା ବୁଲିକି ଆସିବା ହବ ଯଦି ଆମ ଖଟିଆଡ଼େ ଚାଲନ୍ତୁ ଯିବା ଖଟିଆଡ଼େ ଟିକେ ବୁଲିକି ଆସିବା ଆଉ ତ ସାଙ୍ଗମାନେ ଖଟିକି ତ ଯିବାକୁ ମନା କଲେ ଆଣିଛି ଯାଇକି ଖାଇବା ପିଇବା ଆଉ କ'ଣ କରିବା ଖାଇ ପିଇକି ଶୋଇପଡ଼ିବା କାଲି ତ ଗାଁକୁ ଯିବା ଆଉ ଚାଲ ଖାଇବା ଏଠି ଆସ ଚିକିମା ମାଡ଼ି ବସ କାମ କରୁଛି କ'ଣ ଟିକେ କହ କାଲି ଗାଁକୁ ଯିବା ବ୍ୟାଗ୍ ଫ୍ୟାଗ୍ ସଜଡ଼ା ହବ ତ ବ୍ୟାଗ୍ ସଜଡ଼େଇବି ବୋଉ ଖାଇ ସାରିଲେ ଚିକିକି ବ୍ୟାଗ୍ ସଜା ହବ ଆଉ ବ୍ୟାଗ୍ ଫ୍ୟାଗ୍ ସଜଡ଼େଇବି ତୁ ଆଗ ଗାଁକୁ ଯିବା ପାଇଁ ବହୁତ ଖୁସି ଲାଗୁଛି ତୁ ଆଗୁଆ ଯିବୁ କ'ଣ କହିଲ ଗାଁକୁ ଯିବା କଥା ଶୁଣି ବହୁତ ଖୁସି ଲାଗୁଛି ଗାଁ ହେଲେ ଆମର ଗାଁ ରାଜପାଟଣା ଆଉ ଜମାଦେବୀ ପାଟଣା ବି ସେଇଟା କରୁଛନ୍ତି ଆମ ଗାଁ କେତେ ଭଲ ଆମ ଗାଁରେ ଯାହା ସବୁ ରହୁଛି ଆପଣମାନଙ୍କୁ ଦେଖେଇବୁ ଆଉ ଗଲାଠୁ ଆମ ଗାଁ କେମିତି ଆଉ ଠାକୁର ଆସିଛନ୍ତି କପିଳେଶ୍ୱର ସବୁ ଠାକୁର ଆସିଛନ୍ତି ଆଉ ତ ସାଙ୍ଗମାନେ ବ୍ଲଗ୍ଟା ଏଇଠି ଶେଷ କରିବା ଆଜିର କାଲି ତ ଗାଁକୁ ଯିବୁ ସକାଳୁ କ'ଣ ମୁଁ ତ 5ଟାରୁ ପଳେଇବି ଆଉ ବୋଉ ହେରିକା ଯିବେ ଲେଟ୍ରେ ଆଉ ଚିକିମା ଭିଡ଼ିଲାଣି ତ ଆଜିର ଏଠୁ ସମାପ୍ତ କାଲି ଦେଖା ହେବା ନୂଆ ବ୍ଲଗ୍ରେ ଯିବା ଗାଁକୁ କାଲି ଆଉ